जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल कि आपने मन सब कुशल मंगल होवे, हमरे भी कुशल मंगल ही। आपने मन से लगातार हमरे बात करत ही ब्याह कर नेग और उकर गीत से संबंधित। तो आइज जे पीछे कर जे वीडियो मन में आपने मन देख हो कि ब्याह कर पहल दिन कर जे नेग मन रहे वो नेग मन खत्म हो चुक रहे और उकर बाद आगे कर नेग और होवत रहे। तो लगनबंधी दिन से ही लड़का पक्ष और लड़की पक्ष में ब्याह कर और हो जाए चुक रहेला और कन्या और बर के अपटन लागे के लागेला और माया बहन मन गावे के लागे ना, हिया हो दादी देहू ना सोहाग बड़ी भाई गा के अपटन हरदी रंगल अपटन हे। हिया हो चाची देहू ना सोहाग बड़ी भाई गा के अपटन हरदी रंगल अपटन रे। या हो काकी देहू ना सोहाग बड़ी भाई गा के अपटन हरदी रंगल अपटन रे। तो ब्याह कर दूसर दिन मड़वा कर दिन कहे कर माने कि सबसे पहले कल्याणी कर नेग होवेला और अपन पुरखा मन के याद कर ई नेग हके, अपन पुरखा मन के नेवते कर ई नेग हके और अपन पुरखा मन के आवाहन करे कर ई नेग हके, जेकर में खास करके पैसा कसैली अरवा चावल दुबला घास और सीधा नाम कर जे डाली रहेला से के दूरा कर कोना में गाड़ल जाएला। और एहे बेरा से फिर ब्याह कर जे मड़वा कर दिन रहेला उकर और होए लागेला और फिर हुने बरी पारे चाहे धोती रंग चाहे और जे नेग मन रहेला से और धरेला। तो ई सूरज उगे से पहले ई नेग के करे ना और एहो बेरा गीत चलेला, अलग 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 क्षेत्र में अलग अलग बरन कर गीत गावे ना और कुछ हमके मिले से कि हम अपने मन के सुनाए के चाहती। चढ़ल बैसाख सुदिन एक पाव यहो पंडित के परल अहंकार रे पोथिया ले ले आव ई पंडित के देबई हो चढ़ने का घोड़ावा यहो पंडितन के लहर पटोरा सिरैया भरी सेंदूर नयनमा भरी काजर रे। ई चढ़ल बैसाख सुदिन एक पावल यहो ठाकुर के परल अहंकार रे अलतवा ले ले आए हैं ठाकुर के देबई हो चढ़ने का घोड़ावा यहो ठाकुरन के लहरा पटोरा सिरैया भरी सेंदूर नयनमा भरी काजर रे। ही चढ़ल बैसाख सुदिन एक पावल यहो मलिया के परल अहंकार रे फुलुआ ले ले आव ई मलिया के देबई हो सोनेवा के घोड़ावा यहो मालिनी के लहर पटोरा सिरैया भरी सेंदूर नयनवा भरी काजर रे। ई चढ़ल बैसाख सुए दिन एक पाव यहो तुरिया के परल अहंकार रे सुपलिया ले ले आव तुरिया के देबई हो चढ़ने का घोड़ावा, यहाँ तुरी न के लहरा पटोरा, सिरैया भरी सेंदूर नयनवा भरी काजर रे। ई चढ़ल बैसाख सु दिन एक पावल, यहो कुम्हार के परल अहंकार रे, कलशवा ले ले आए। ई कुम्हार के देबै हो सोनेवा का घोड़ावा, यहो कुम्हाइन के लहर पटोरा, सिरैया भरी सेंदूर नयनवा भरी काजर रे। ई चढ़ल बैसाख सो दिन एक पाव, यहो ठकुर के परल अहंकार रे, अलतवा ले ले आए। तो ब्याह कर दूसर दिन कर ई पहिल नेग हके जेके कल्याणी गाड़े कहे ना, और कल्याणी गाड़े कर बाद सारा नेग जे ब्याह कर नेग है से आगे और धरेला और फिर उ बढ़ेला। ई गीत कर माध्यम से कि सदान समुदाय में जितना ब्राह्मण कर पुरोहित कर महत्व है, उतने महत्व ठाकुर कर भी है, उतने महत्व माली कर है जो फूल लाने ला सेकर है, उतने महत्व सुपली लाने वाला तूरी कर है, और उतने महत्व कुम्हार जे कलसा लाने ला उकरे है। यहाँ केकरो केको गाली के रूप में नखे कहल जाए, चाहे गीत में उसन भाव भी नखे, काले कि उमन कर सहयोग कर बिना, उमन कर प्रभाव कर बिना, उमन कर आशीर्वाद कर बिना, उमन कर काम कर बिना कोनो काम शादी कर नेक पूरा नहीं होवेला। से ले उमन के धन्यवाद स्वरूप कह सकीला, या उमन कर जे क्रिया विधि है, उमन जे काम करे ना, उमन कर जे विशेषता उकर हिसाब से जैसे नेक नेक बढ़ेला ओहे लखे इमन कर गुणगान करल जाए। अगर पंडित जी ने रह तो पूजा पाठ चाहे जे उमन कर विधि विधान है से नहीं हो पारे सदान समुदाय में। ठाकुर ने रह तो रंग अलता है चाहे और भी जे विधि विधान कर सामान उकर नेक जोर सार कैसे करी, ओहे लखे फूल नहीं रहे तो कैसे होई, तो इसे माली कर भी जरूरत है। अगर मान लो तूरी नहीं रहे तो सुपली और मौनी कहाँ से आवी, ओहे लखे कुम्हार नहीं रहे तो कलसा चौगा कहाँ से आवी। तो सबकर समाज में महत्व है और वही महत्व के ई गीत बताते कल्याणी राग कर कह सकीला या कल्याणी नेक कर ई गीत। तो आपने मन के वीडियो कैसन लागलक आपने मन जरूर कमेंट करके बताब। और एक आपने मन से हम सुझाव मांगे थे कि अगर आपने मन भी ब्याह कर गीत जानी ल बहुत अच्छा, चाहे जे भी जानी ल, अगर अलग इकर से कोनो गीत मिला थे आपने मन जगन तो हमके व्हाट्सअप भी कर सकीला, हम उके यूट्यूब में डाले कर कोशिश करब और एक संग्रहित करे कर कोशिश करब जेकर से हमरे कर जो लोक गीत मन है से बाचल रह सकेला। तो हमार व्हाट्सअप नंबर 8863858446 है। ऐसे नीचे भी देवल जाए आपने मन के, आपने मन जगन कोई उसन ब्याह कर संबंधित गीत मन है तो आपने मन हमके व्हाट्सअप कर सकीला। तो आज लागिन इतने, बहुत बहुत धन्यवाद, जोहार, नमस्कार, जय हिंद।